ओम शांति। हाणे बाबा खे याद कंदासीं। मां आत्मा निराकार बाप जी संतान। हाणे मां बाबा जा मां वाक्य थी ॿुधां। परमात्मा जेका मुंहिंजे लाइ चया अथई उहो मां ॿुधां थी। अॼु मिठा मिठा शिव बाबा परम पिता परमात्मा ब्रह्मा जी तन द्वारा चवनि था, मीठे मीठे बच्चे, शिव बाबा हाणे हिन शरीर में छो आयो आहे? छो जी आत्माउनि खे ज्ञान ॾियणु, आत्माउनि खे जगाइण आयो आहे। आत्मायूं अज्ञान जे अंधेरे में सुम्ही पयूं आहिनि। हिन करे परम पिता परमात्मा शिव ब्रह्मा जे तन में अची करे आत्माउनि खे ज्ञान ॾेई करे जगाईंदो आहे। छो जी अञा ताईं असांखे मां आत्मा आहियां, मुंहिंजो शरीर इहो आहे, इहो सम्झ न हुई न। बसि चईंदा हुयासीं, लेकिन आत्मा जो यथार्थ परिचय, हुनजो पीउ केरु आहे, किथे रहंदो आहे, इहे ज्ञान न हुयो। त बाबा हाणे असांखे इहो ज्ञान ॾियण आयो। छो जी असां त सोचूं था कि मां दुखी आहियां, था शरीर खे था सोचूं था शरीर ख़तम थी वियो त सभु दुख ख़तम थी वियो, आज़ाद थी वियो, मोक्ष खे प्राप्त थी वियो। परंतु बाबा चवनि था शरीर ख़तम थियण सां कुझु मोक्ष थोड़ी मिली वेंदो आहे, कोई काथे कोई हली थोड़ी वेंदो आहे। आत्मा खे जेको बि सुख दुख भोगणो आहे उहो वरी खां हिन दुनिया में शरीर वठी करे उहो सुख दुख भोगदी आहे। शरीर ख़तम थियण सां कोई जीवन ख़तम थोड़ी थींदो आहे। शरीर ख़तम थींदो आहे मतिलबु आत्मा जेको हुन शरीर द्वारा पार्ट वॼाए थी, जंहिंसां बि के जे बि संबंध सां, उहो संबंध जो पार्ट ख़तम थी वियो। हाणे आत्मा ॿियो शरीर वठी करे वरी ॿिनि आत्माउनि सां या अगरि उन्हनि ई आत्माउनि सां हिसाब किताब हूंदुसि त ॿिए संबंध में उन्हनि सां पार्ट वॼाईंदी, आत्मा ई वॼाईंदी आहे न। त इन करे बाबा असांखे ज्ञान ॾियण आयो आहे कि तव्हां आत्मा आहियो। आत्मा कॾहिं बि मरदी न आहे, आत्मा खे जलाए बि न सघंदा आहियूं, आत्मा खे पाणी सां सनानु बि न कराए सघंदा आहियूं। सिर्फ़ु आत्मा खे परमात्मा जी यादि जी शक्ति सां आत्मा साफ़ थी सघंदी आहे। जे कहिड़ी कहिड़ी चीजूं हूंदियूं आहिनि न, उन्हनि खे असां पाणी में साफ़ न करे सघंदा आहियूं, पाणी खां न ई हुन में मतिलबु कुझु ॿी तरीक़े सां साफ़ करे, सिर्फ़ु उन्हनि खे कपिड़े सां थोरो सो ईअं साफ़ करो। त बाबा चए थो मुंहिंजी शक्ति सां तव्हां आत्मा साफ़ थींदा आहियो। जेको आत्मा जे मथां दाग लॻल आहे न, जन्म जन्मांतर जे पापनि जा, विकर्मनि जा, विकार जा, बुरी स्वभाव संस्कारनि जा, उहे सभु साफ़ थींदा आहिनि परमात्मा जी शक्ति सां। आत्मा खे कॾहिं बि पाणी सां असां ईअं साफ़ न करे सघंदा आहियूं, लेकिन परमात्मा जी शक्ति सां आत्मा साफ़ थींदी आहे। बाबा चए थो कि तव्हां आत्माउनि खे हाणे मां पंहिंजी शक्ति सां पावन ठाहिणु आहियां। पावन आत्मा ई परम धाम में वञी सघंदी आहे, ॿियो काथे बि न वञी सघंदी आहे। आत्मा कोई हेॾे होॾे न वेंदी आहे, आत्मा त परम धाम में ई वेंदी आहे। ऐं आत्मा परम धाम में कॾहिं वेंदी? जॾहिं वो पावन थींदी, अर्थात वो साफ़ थी वेंदी। उनजो कंहिंसां बि कोई हिसाब किताब न हूंदो, उनमें कोई विकार न हूंदो, तॾहिं ई आत्मा मथे वञी सघंदी आहे। आत्मा जो घर किथे आहे? मथे। त इहे सभु ज्ञान बाबा असांखे ॾियण आयो आहे। बाबा चए थो मां ईंदो आहियां त सभिनि आत्माउनि खे सभु दुखनि खां लिबरेट करणु। त हाणे मुंहिंजी श्रीमत ते हलो, तॾहिं तव्हां सभी दुखनि सां लिबरेट असां छुटी वेंदा। अञा ताईं असां दुखनि में फसियल आहियूं न, विकारनि में आत्मा फसियल आहे। त हुन विकारनि में जेकी आत्मा फसियल आहे हुनखे केरु छुड़ाए सघंदो आहे? परमात्मा। परमात्मा जी शक्ति सां आत्मायूं विकारनि सां छुटी सघंदियूं आहिनि, स्वर्ग में वञण जे लाइक़ु ठही सघंदियूं आहिनि। स्वर्ग में सभी आत्मायूं निर्विकारी हूंदियूं आहिनि, हुते कोई बि विकार न हूंदो आहे। हाणे बाबा असां आत्माउनि खे पावन थो ठाहे, आत्माउनि में दैवी गुणनि जी धारणा थो कराए,
हिकु त आहे अगरि आत्मा खे स्वर्ग में हलणो आहे त हुनखे पावन बि थियणो पवंदो, दैवी गुणनि जी धारणा बि करणी। अगरि मुंहिंजी आत्मा खे स्वर्ग में न वञिणो आहे, बसि पंहिंजे घर ई वञिणो आहे, परम धाम में, शांति जी दुनिया में, त बाबा चए थो सिर्फ़ु मूंखे यादि कंदा रहो। पोइ तव्हां जेका दैवी गुणनि जी धारणा आहे उहो तव्हांजे मथां अथव, करो न करो। अगरि स्वर्ग में हलणा अथव त दैवी गुणनि जी धारणा करणी पवंदी। आत्मा हाणे श्री नारायण श्री लक्ष्मी जहिड़ा गुण धारण थी करे, परमात्मा जी श्रीमत ते हली करे। बाबा चए थो हिन करे घड़ी घड़ी मूंखे यादि करो, हर कर्म कंदे मूंखे यादि करो त तव्हांजा गुण दैवी गुण थी वेंदा, आसुरी गुणनि परिवर्तन थी वेंदा। हाणे परमात्मा हिन सृष्टि ते देवी देवताउनि जी दुनिया स्थापन करण वारो आहे, पतित खां पावन दुनिया ठाहिण वारो आहे। ये दुनिया हिन समय पतित आहे न, सभी आत्मायूं, वस्तु, वैभव जेके बि चीजूं आहिनि न सभु तमो प्रधान आहिनि, सभु ख़राबु थियल आहिनि। मतिलबु असांखे ॿाहिरां त ॾाढी सुठी थी लॻे इहा दुनिया, लेकिन अंदरि हिकदमि खोखली आहे, तमो प्रधान आहे, चीची आहे। ॾिसो कोई चीजूं ॿाहिरां केॾी सुठियूं हूंदियूं आहिनि खाइण लाइ, चवंदा अरे वाह, खाईंदा आहियूं त शरीर खे बीमारी, अॼुकल्ह एॾी बीमारियूं छो थी थियनि, छो जी खाइण पीअण अलाए घणनि ॾींहंनि जी चीज ठहियल आहे, सिर्फ़ु ॿाहिरां जी सुठी लॻंदियूं आहिनि, पर खाइण सां शरीर त ठीकु न रहंदो आहे न। त बाबा चए थो दुनिया बि ईअं ई आहे, हिन समय सभु माण्हू बि ईअं ई आहिनि, मनुष्य आत्मा बि अहिड़ा थी विया आहिनि। छो जी कोई गुण कोई शक्ति न आहे न, आप खुद ई चवंदा आहियो कि असां में कोई गुण शक्ति न आहे, अची करे असांजे मथां तरस कर। भॻवान खे छो चवंदा आहियूं असांखे असांजे मथां अची करे तरस कर। जॾहिं उहो उनखे सॾु था करूं कि काथां अचु, त बराबरि उहो हिते न आहे, किथे ॿियो किथे रहंदो आहे, तॾहिं त सॾु था करूं कि तूं अचु। हाणे काथां ईंदो बाबा? परम धाम मां। ईंदो कंहिंमें? कच्छ मां अवतार वठी करे थोरी ईंदो, मनुष्य तन में ई ईंदो न। असां सॾु था करूं त असां सां भॻवानु कीअं मिलंदो? ज़रूरु मनुष्य तन में ई अची करे मिलंदो। बाबा चए थो मां अची करे तव्हांखे श्रेष्ठ मत ॾींदो आहे। 84 जन्म तव्हां आत्मा ई वॼायो अथव न, 5000 साल में आत्मा पूरा 84 जन्म पूरा कया अथव। कीअं आत्मा कया आहिनि, छोजी सभु आत्मायूं त हिकु साथ मथां न ईंदियूं आहिनि न, कोई सतयुग जे आदि में ईंदी आहे, कोई सतयुग जे विच में, अंत में, कोई त्रेता में ईंदी आहे, कोई द्वापर में ईंदी आहे। लेकिन जेकी पहिरियों आत्मायूं हिन सृष्टि ते आयूं आहिनि न सतयुग जे आदि में, उन्हनि पूरा 84 जन्म था कया। सोचो 84 जन्म आत्मा वरिता अथई, 84 शरीर, 84 माउ पीउ, अलॻि अलॻि संबंधी, त हुन आत्मा जो केतिरो हिक ॿिए सां हिसाबु हूंदो, त हुन आत्मा केॾी भारी हूंदी न। भला आत्मा ॾेखारे में न ॾींदी आहे, लेकिन हिसाब किताब जो बोझो हूंदो आहे न, उनजे करे आत्मा ॾाढी भारी थी वेंदी आहे। पाण चईंदा न हाणे त मूंखां पुॼे नथो, बसि हाणे मूंखे सभु कुझु छॾिणो आहे, बसि नथो थिए। त इहा आत्मा में शक्ति न आहे न, एॾनि आत्माउनि सां पाठ वॼाए करे आत्मा थकी वई आहे, आत्मा में शक्ति गुण सम्झ ख़तम थी वई अथसि। ऐं ॿियो विकारनि में वञण जे कारण बि आत्मा जी शक्ति कम थींदी। त बाबा चए थो हाणे मूंखे निराकार रूप में यादि करो त तव्हां में वरी खां शक्ति भरिजी वेंदव। ऐं हाणे सभिनि सां संबंध निभायो, लेकिन देह जी स्मृति में रही करे संबंध न निभायो, छो जी देहबान में असां कंहिंसां रिश्तो निभाईंदा आहियूं त उहो बंधन में थी वेंदो आहे। हाणे परमात्मा असांखे चए थो आत्मा सम्झी करे सभिनि सां संबंध निभायो, मूंखे यादि करे ईअं सम्झो कि इहे सभु बाबा जा ॿार आहिनि, मुंहिंजो कोई बि शरीर जो संबंध न यादि हुजणो खपे, आत्मिक संबंध सां पाठ वॼायो। छो जी हाणे आत्मा में शक्ति भरिजे थी न, त बाबा चए थो इन करे असांखे ध्यानु रखिणो आहे कि कीअं असांखे बाबा जी यादि में रही करे हिक ॿिए सां संबंध निभाइणो।
ताकि बाबा असांखे शिक्षायूं बि ॾींदो। ऐं अगरि हुन आत्मा सां मूंसां कोई मुंहिंजो कोई उल्टो सुल्टो हिसाब किताब हूंदो, सम्झो कहिड़ी आत्मा सां मां अॼु पाठ वॼायां थी, अगरि हुन आत्मा सां मुंहिंजो कोई हिसाब किताब हूंदो, अॼु ई उहो चुकतो करण लाइ उहो समय आहे, त मां बाबा जी यादि में रहींदमि त उहो आत्मा ऐं मुंहिंजो जो बि हिसाब किताब आहे उहो ख़तम बि थी सघंदो आहे, मतिलबु थींदो लेकिन ना जे बराबरि। परमात्मा शक्ति आहे न, त बाबा चए थो इन रीति मूंखे हाणे यादि करो, कर्मनि जो खातो तव्हांजो हाणे साफ़ थो थिए मूंखे यादि करण सां। पापनि जो बोझो त ॾाढो चढ़ियल आहे न आत्माउनि जे मथां। बाप चईंदो आहे मां अची करे अजामिल जहिड़ी पापी आत्माउनि जो बि उद्धार कंदो आहे। दुनिया में केॾी पापी आत्मायूं बि आहिनि न, उन्हनि जो बि बाबा उद्धार कंदो आहे। बाबा उन्हनि सां घृणा नफ़रत न कंदो आहे। बाबा चए थो मुंहिंजा त तव्हां ॿार आहियो ई सही, मूंखे त पतो आहे तव्हां अहिड़ा थी आहियो, हुयो न अहिड़ा थी आहियो, त मां कोई तव्हांखे मारदो कंदो न आहियां। मूंखे त पतो आहे न इहे आत्मायूं सभु मेरियूं थियणियूं आहिनि। हाणे सभी आत्मा मेरियूं थी वियूं आहिनि, त हाणे उन्हनि मेरी आत्मा खे मुंहिंजो कमु ई आहे साफ़ करण जो, त मां त कंदमि। तव्हां भले केतिरो बि चिल्लायो, केतिरो बि रोयो, लेकिन हाणे एॾा पाप कर्म करे करे आत्मा मेरी थी आहे, ऐं बाबा जो त कमु आहे साफ़ करण जो, त बाबा कंदो ई आहे। बाबा चए थो पाप आत्मा कोई असुल में आयो न, लेकिन हिते विकारनि जे वश थी करे तव्हां अहिड़ा थी आहियो। हाणे बाबा चए थो सभिनि सां बुद्धि योग कढो ऐं मूंसां संग जोड़ो, बुद्धि जो योग जोड़ो, त तव्हांजी जन जन्मांतर जी पापनि जी मैल जेकी आत्मा ते चढ़ियल आहे न, उहो सभु साफ़ थी वियो। त हिकु इहो ई उपाय आहे आत्मा जी मैल साफ़ करण जो, ॿियो कोई उपाय ई न आहे। पूरो अधु कलाक द्वापर युग खां तव्हां हैरान थिया आहियो, छो? हिन विकारनि जे कारण। तॾहिं त मूंखे एॾो सॾु पिया करो, लेकिन पहिरियों एॾो न सॾु कंदा आहियो, हाणे ॾाढो ज़ोर ज़ोर सां सॾु था करो। त मां हाणे आयो आहे, जॾहिं खां आयो आहे तॾहिं खां आत्मायूं मुंहिंजी शरण में आयूं। कीअं? बुद्धि सां, मन बुद्धि सां हाणे असांखे परमात्मा जो संग करणो आहे, अर्थात परमात्मा जी शरण में रहणो आहे, अर्थात परमात्मा जी छत्र छाया में रहणो आहे। छो जी उनजी छत्र छाया ई सुख जो अनुभूति कराईंदी आहे। बाबा चए थो दुख जी दुनिया में बि अगरि तव्हांखे सुख जी अनुभूति करणी अथव न, त मुंहिंजी छत्र छाया में रहो। जेको चईंदा आहिनि न अति इंद्रिय सुख पूछो तो गोप गोपिन सां पूछो। कहिड़ी गोप गोपिन सां पूछो? सतयुग में त सभई सुखी हूंदा न, हुते त इंद्रियुनि जो सुख बि असांखे ॾिसणो आहे। शुद्ध सभु एॾी सारी सुठी चीजियूं हूंदियूं खाइण लाइ पीअण लाइ, रहण जी बि सुठी सुठी जॻह, त हुते बि इंद्रियनि जो सुख त असां वठंदासीं, हूंदा आत्म अभिमानी। लेकिन इहे जेको ॻाल्हि आहे न अति इंद्रिय सुख पुछो गोप गोपिन सां, इहो हाणे जो समय आहे। हाणे परमात्मा जी छत्र छाया में रही करे मां आत्मा इंद्रियनि खां परे वारो सुख जी अनुभूति करे सघी आहे। उनजे लाइ मूंखे कर्म कंदे हुए बाप खे यादि करणो आहे। ईअं न की कर्म मां छॾे छॾां सॼो ॾींहुं बसि बाबा खे यादि करण, न, कर्म कंदे अतींद्रिय सुख जी अनुभूति हाणे परमात्मा आत्माउनि खे कराए थो। ऐं इहे हिकु ई समय आहे जॾहिं बाबा असांखे अहिड़ो इंद्रियनि खां परे वारो सुख जी अनुभूति कराईंदो आहे। अर्थात मां आत्मा परमात्मा जो ॿार आहियां, ऐं परमात्मा जेकी ॻाल्हियूं मूंखे ॿुधाए थो, परमात्मा जेका बि मूंखे ज्ञान ॿुधाए थो, जेकी बि प्राप्ति कराए थो, जेकी बि शक्तियूं ॾिए थो, गुण ॾिए थो, हुनजी स्मृति में रही करे इंद्रियनि खां परे वारो सुख मां महसूसु करे सघंदी आहियां। बाबा चए थो मनुष्य जॾहिं दुखी थींदा आहिनि त कहिड़े न कहिड़ी अहिड़ी जॻह ते वेंदा आहिनि न जिते उन्हनि खे सुख शांति जी अनुभूति मिले। हाणे बाबा बि आयो आहे, चए थो हाणे मुंहिंजी छत्र छाया में रहो, मुंहिंजी शरण में रहो, त तव्हांखे सुख शांति जी अनुभूति थींदी। छो जी हिन दुनिया में कोई अहिड़ी जॻह आहे ई न हाणे की असां काॾे वञूं, भई दुख जी दुनिया मां काॾे हली वञूं ॿियो काथे सुख जी दुनिया में। लेकिन न, हिन समय त तव्हां सभिनि जॻह
और सभिनि आत्माउनि खे, चाहे आत्मा जो नंढो शरीर आहे या वॾो, सभई तंग थी विया आहिनि। त बाबा चए थो हाणे तंग त थिया आहियो, हाणे मां आयो आहियां तव्हांखे एतिरो सहज उपाय थो ॿुधायां कि पंहिंजे खे आत्मा सम्झो, मूंखे यादि करो, त तव्हां सुख जी दुनिया में हली हलंदव। बाक़ी ये थोरा रोज़ दुख जी दुनिया में आहिनि, पोइ सुख जी दुनिया में हली वेंदासीं। लेकिन सुख जी दुनिया में केरु हलंदो? जेको हाणे पाण खे सुखी ठाहींदो न। सुख जी दुनिया में बि सुख असां फील करे सघूं, महसूसु करे सघूं, हुनजे लाइ असांखे सिखणो त हिते पवंदो न। छो जी आत्मा जी त आदत पइजी वई आहे न घड़ी घड़ी दुख जी ॻाल्हियूं सोचणियूं। ॾिसो कोई सुठी फंक्शन या प्रोग्राम बि थींदो न, हुन समय बि कंहिंजी आदत हूंदी आहे कि दुख जी ॻाल्हियूं सोचणा, या पोइ कुझु न कुझु कमु थींदो त सोचदी आहे ईअं ख़राबु न थी वञे, इहो न थी वञे, इहो न थी वञे। त आत्मा जी आदत पइजी वई आहे दुख फील करण जी, दुख जी महसूस आहे, परेशान थियण जी। कोई कमु आसानी सां थिए थो त हुन में बि कुझु न कुझु उल्टो सुल्टो सोचे करे हुन कम खे बिगाड़े थो। त बाबा हाणे आत्माउनि खे सुख कीअं अनुभव करणो आहे सॼो ॾींहुं, हर समय, हर घड़ी, उहो बि बाबा असांखे सेखारे थो। बाबा चए थो ॾिसो जीअं कचिरो हूंदो आहे, सड़क ते वेंदा आहियूं त साइड में किनारो करे हली वेंदा आहियूं न, ईअं ई हिन दुख जी दुनिया में रहंदे हुए बि इहे सोचो कि मूंखे सदा ई सुख में रहणो ई आहे। दुख जी ॻाल्हियुनि खे बि, दुख जी ॻाल्हियुनि जे समय बि मूंखे मन खे दुखी न करणो आहे, ऐं हुनखे कुझु न कुझु सुठी ॻाल्हि ॿुधाए करे, सुठो रास्तो ॿुधाए करे उन समय बि मूंखे शांत रहणो आहे, अचल अडोल रहणो आहे, परेशान न थियणो आहे। छो जी ये जीवन जेको बि दुख सुख अचे थो, ये मुंहिंजे ई कर्मनि जे हिसाब जे कारण आहे न। त हाणे असांखे मन खे इहो सम्झाइणो आहे, मन जेको घड़ी घड़ी दुख अशांति जे बारे में सोचे थो, हुनखे हाणे ये आदत हुनखे सुधारणी आहे हुनजी। कीअं? परमात्मा जी यादि सां सुठी ॻाल्हियूं सोचे करे। बाबा चए थो स्वर्ग जी दुनिया में त दुख छा हूंदो आहे माण्हुनि खे पतो ई न हूंदो आहे कि दुख छा हूंदो आहे, अशांति छा थींदी आहे, लड़ाई झगड़ो छा थींदो आहे। अॼुकल्ह माण्हू ॾिसो कि कोई बि ग़लती कोई करे थो त हुनखे फैलाए करे वायुमंडल केॾो ख़राब थो करे छॾे। त इहो पाप जो बोझो असांजे मथां। असां त चऊं था कि असां छा था करूं, बसि हुनखे ॿुधायो त सही। ॿुधण वारो चईंदो मां थोरी कुझु कयो, त उहो ॿुधाए पोइ। लेकिन बाबा चए थो ॿुधण वारनि जे मथां बि पाप ऐं ॿुधाइण वारनि जे मथां बि पाप। त ईअं करे असां, ऐं ॿियो असांजो घर जो वातावरण बि बिगड़ियो। त ईअं सूक्ष्म पाप करे करे असांजी आत्मा जे मथां पापनि जो बोझ एॾो चढ़ी आयो आहे। त इहे सभु असांखे पंहिंजो संस्कार स्वभाव परिवर्तन करणु पवंदा। अॼुकल्ह माण्हू ख़ुदि खे नथो ॾिसे, ॿियनि खे पहिरियों थो ॾिसे। बाबा चए थो परां जी नज़र ॾाढी सुठी थी वई आहे माण्हुनि जी, आत्माउनि जी। मां छा थो करां उहो न, उहो छा थो करे, उहो कीअं थो करे, उनजे मथां नज़र सदा ई आहे। त हाणे पहिरियों स्व खे परिवर्तन करो। जीअं तव्हां पंहिंजे ॿारनि जी, पंहिंजे परिवार वारनि जी ॻाल्हियूं न फैलाईंदा हेॾे होॾे, उहो कंहिंजो बि ॾिसो त तव्हांजो छा थो वञे। पंहिंजो छा कमु आहे? सभिनि जे प्रति शुभ भावना, शुभकामना रखी करे। ऐं हमेशह ॾिसो कोई बि ॻाल्हि थिए थी, माण्हू चईंदो आहे कि मूंखे ईअं त गुस्सो न ईंदो आहे, लेकिन कोई कूड़ ॻाल्हाए थो, कोई आलतू फालतू ईअं चए थो त गुस्सो थो अचे। बाबा चए थो उहो बि कुझु ग़लति कमु करे थो, तव्हां बि त गुस्सो करे ग़लति कमु था करो न। तव्हांखे तव्हांजी छा ज़िम्मेवारी आहे? हाणे असांखे विकारनि जे सां मुक्त थी करे हर कर्म करणो आहे। भले कोई असांजे लाइ कुझु बि चए थो, भले कोई कूड़ बि ॻाल्हाए थो, लेकिन पंहिंजे खे हाणे सिखायो कि अहिड़े समय बि असां क्रोध न करूं, शांति सां, धैर्यता सां वेही आराम सां मन खे शांत करे उन ॻाल्हि खे ॿुधूं, सम्झूं, हुनखे सॉल्व करो। हाणे इहो अभ्यास करो पंहिंजे जीवन में। छो जी द्वापर युग खां त असांजी आदत पइजी वई आहे न
कामवश, क्रोधवश, लोभवश, मोहवश, अहंकारवश कार्य करण जी। त हाणे असांखे स्व जी आदत कीअं सुधारणी आहे कि जीवन में कोई भी ॻाल्हि अचे थी पंहिंजे पाण सां हाणे व्रत रखी छॾो कि मूंखे जीवन में कोई भी ॻाल्हि ईंदी त मां हुनखे विकारनि सां मुक्त थी करे ई शांति सां धैर्यता सां हुनखे सॉल्व कंदमि, हुनजो उपाय सोचंदमि। त ॾिसो तव्हांजे जीवन में कीअं परिवर्तन थो अचे। इहो बि पंहिंजे व्रत रखी छॾियो कि मूंखे कंहिं वारी ॻाल्हियूं न सोचणियूं आहिनि। जंहिं ॻाल्हि में इहे कंहिं जा क्वेश्चन थींदा आहिनि न, हिंदी में त कंहिं चईंदा आहियूं ऐं सिंधी में चईंदा आहियूं इहो छो थियो, ईअं कीअं, हाणे छा थींदो, कॾहिं थींदो, कीअं कंदासीं। ये जेका कंहिं वारा है ना, क्यों, छा, क्यों, कैसे, कहाँ, कब, ये सभु असांखे शब्दनि खां मुक्त रहणो आहे। छो जो जॾहिं कंहिं वारा शब्द ईंदा आहिनि न मन में, त हिन सां असांजो जीवन उलझन में थींदो वेंदो आहे। असां हुनजो हिकु जाल ठाहे छॾींदा आहियूं मन में। जेको बि थींदो सुठो थींदो, जेको बि थियो ॾाढो सुठो थियो, सुठो थियो अॻियां बि सुठो थींदो, ऐं जंहिं कारण बि थियो उहो कारण बि सुठो आहे, जंहिं बि कयो उहो बि सुठो आहे। इन रीति तव्हां हुन ॻाल्हि खे ॾिसो, पोइ तव्हांखे हुन में कुझु न कुझु सुठो महसूसु थींदो, सम्झ में ईंदो कि जेकी बि ॻाल्हि थी हुन में छा सुठो आहे। भई परमात्मा त चए थो सभु ॻाल्हियुनि में जेको बि थिए थो हुन में पंहिंजे मन खे शांति करे सुठो सोचे करे हलो। हाणे उन समय परमात्मा सां मन में ॻाल्हियूं कयो कि हिन ॻाल्हि में छा सुठो थियो, त तव्हांखे पोइ बाबा आराम सां तव्हांखे ॿुधाईंदो, तव्हांखे मन में ईंदो कि हा ईअं थियो, जेको बि थियो सुठो थियो। त इन रीति हाणे पंहिंजी सोच खे असांखे परिवर्तन करणो आहे। परमात्मा खे हर समय पंहिंजो मन कंहिंसां लॻल हुजे, मुंहिंजो आत्मा जी थी परमात्मा सां। पूरे 5000 साल में हिकु बार असांजो बाबा धरती ते ईंदो आहे। असां आत्माउनि जो हाणे हुन सां गॾु पार्ट आहे। भक्ति मार्ग में त असां सॾु पिया करूं, 2 युगनि ताईं असां सॾु पिया करूं। हाणे उहो आयो आहे त असांखे हर सेकेंड कंहिंसां गॾु रहणो आहे, परमात्मा सां। उनखे शरीर त न आहे, लेकिन असांखे मन सां हुन सां रहणो आहे। असांजी मन बुद्धि जो कनेक्शन हुन परमात्मा सां रहणो खपे। मन जो बि सोचे पहिरियों बाबा खे यादि करे, पंहिंजो जेको सोचे थो उहो बाबा खे ॿुधायो। मन बुद्धि जीअं निर्णय करे थी उहो बाबा खे ॿुधायो। कर्म करो था त बाबा सां गॾु रहो। ईअं इन रीति असांखे बाबा सां गॾु रहणो। जंहिंजी सां अगरि दिलि लॻल हूंदी आहे त उहो भले साम्हूं बि न हुजे, लेकिन हुनखे ईअं लॻंदो अथसि न मूंसां गॾु आहे, उहो सभु हर घड़ी मूंसां गॾु आहे, मां हुन सां उथां थी वियां थी। जेका मन में वीचार हलंदा आहिनि, संकल्प हलंदा आहिनि, जंहिंजे लाइ बि भले उहो तव्हां सां गॾु न आहे, लेकिन मन बुद्धि सां त उहो तव्हां सां गॾु ई आहे न। ॾिसो हाणे असांखे काॾे वञण जी इच्छा आहे कि गुरुद्वारे या मंदिर में, त असां भले हुन शरीर सां नथा वञी सघूं, लेकिन असां यादि कंदासीं, मन में यादि कंदासीं, बुद्धि पोइ उहो ई दृश्य असांजे साम्हूं ईंदो कि हा उहो उते हीअं आहे, हीअं आहे, हीअं आहे। त असां बसि शरीर सां हिते आहियूं, लेकिन असांजो मन बुद्धि किथे आहे, उन जॻह ते। त बाबा चए थो इन रीति ई बसि मां तव्हां सां शरीर सां गॾु तव्हां सां गॾु न आहियां, मुंहिंजो कोई शरीर न आहे, लेकिन तव्हां पंहिंजे मन ऐं बुद्धि सां मूंसां गॾु रही सघंदा आहियो सॼो। ऐं इहो ई समय आहे जॾहिं रही सघंदा आहियूं। छो जो हाणे ई समय असांखे भॻवानु केरु आहे, उनजो मूंसां छा संबंध आहे, इहो पतो आहे। ॿियो कहिड़े बि युग में असांखे इहो ज्ञान न हुयो कि मां आत्मा आहियां, मुंहिंजो पीउ परमात्मा आहे ऐं उहो परम धाम में रहण वारो, मां बि परम धाम में रहण वारी, लेकिन मां हाणे पाठ वॼाइण आई आहियां। इहा सम्झ थोरी हुई पहिरियों त असां केॾा ज़हन में ई फसियल हुयासीं, सोचंदा हुआसीं भई इन दुनिया जे माण्हुनि जे अलावा ॿियो कुझु आहे ई न। पर बाबा चए थो न, तव्हां त आत्मा आहियो, असुल में त तव्हांजो घर परम धाम में अथव, हुतां खां तव्हां हेठि आया आहियो, सिर्फ़ु हिते खेल था खेॾो। ऐं इहो हिकु जनम नथा खेल खेॾो तव्हां, छो जो शास्त्रनि में त लिखियलु आहे न
84 लाख योनियुनि में आत्मा वेंदी आहे, पोइ उनखे इहे मनुष्य जहिड़ो जीवन मिलंदो। बाबा चए थो 84 लख योनियुनि में त आत्मा न वेंदी, बाक़ी हुनजी चलन थी वेंदी अथसि। त हिते असां केॾा जन्म वरिता आहिनि न मनुष्य शरीर में, अलॻि अलॻि संबंध सां, अलॻि अलॻि घर परिवार में, अलॻि अलॻि युगनि में। त हाणे असांजो कंहिंसां पाठ थो हले? परमात्मा सां। परमात्मा हिन ई समय असांखे पंहिंजी पहचान ॾींदो आहे, ब्रह्मा जे तन में अची करे ख़ुदि ई ॿुधाईंदो आहे अची करे। ॿियो केर बि हुनजे बारे में न ॿुधाए सघंदो आहे। परमात्मा ख़ुदि ई अची करे ॿुधाईंदो आहे कि मां केरु आहियां, किथे रहंदो आहियां, मुंहिंजो तव्हां सां छा संबंध अथव, तव्हां मूंखे सॾिबा करो हिन रीति हिन रीति, सभु ॻाल्हियूं ख़ुदि ई ॿुधाईंदो। त ख़ुदि ई कोई ॿुधाए त निश्चय थींदो न, हा भई इहो उहो ई आहे जंहिंखे असां सॾु था करूं। त हिन रीति असांखे जेको बि असां ॿुधूं था हुनजे बारे में वीचार करणो खपे। परमात्मा जेके पंहिंजे बारे में पहचान थो ॾिए, हुनजे बारे में असांखे सम्झणो खपे कि उहो छा थो चए, छो थो चए, ऐं आख़िर उहो असां सां छा थो चाहे। उहो असांखे इहे सभु ॻाल्हियूं छो थो ॿुधाए बाबा? छो जी असां ई त सॾु था करूं न हुनखे कि तूं अचु हाणे असांखे सुख शांति जी राह ॾेखारे। त हिन करे उहो हाणे आयो आहे असांखे इहे सभु ॻाल्हियूं छो थो ॿुधाए? छो जी असां ई हुनखे सॾु कयो आहे कि तूं अचु असांखे इहे सभु सुख जी राह ॾेखारे। हाणे बाबा असांखे सुख जी राह ॾेखारे थो। अच्छा, मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे बाबा चए थो मैंपन जो त्याग करे सेवा में सदा सेवा भाव रखण वारा त्याग मूर्त सच्चा सेवादारी ठहनि। सेवादारी सेवा में सफलता जी अनुभूति कॾहिं करे सघंदा? जॾहिं मांपन छॾे छॾंदा। मां सेवा थो करां या मां कमु थो करां, त इहे मांपन जो भाव ख़तमु करिणो। मां नथो करां, मां त करण वारा आहियां, कराइण वारो उहो परमात्मा आहे। मां जेको मां चऊं था न, उनजी जॻह चओ बाबा बाबा बाबा। तॾहिं असां इहो मांपन जो त्याग करिणो। माण्हू चवंदा आहिनि न असां एॾो त्याग कयो, असां ईअं कयो हूअं कयो, लेकिन बाबा चए थो सभिनि खां वॾो त्याग कहिड़ो आहे? मां जो। त हिन मांपन जो असां त्याग कंदासीं त ई असां सच्चा सेवादारी, असां पंहिंजो जीवन ॾाढी सच्ची रीति सां जियूं था, हर कार्य ॾाढो सुठी रीति करूं था। छोजी परमात्मा जी यादि में उहो करन करावन हाल मूंखां कराए थो। लोगन व्यर्थ ॻाल्हियुनि खे समाप्त करे छॾो। कॾहिं कॾहिं कहिड़े न कहिड़े कम में माण्हू चवंदा आहिनि असांखे त सॾी नथा करनि, कुझु कमु नथा चवनि। छो जो कई माण्हुनि जी न आदत हूंदी आहे ज़्यादा सोचण जी, व्यर्थ सोचण जी। त बाबा चए थो असां ईअं व्यर्थ सोचणु ख़तमु करे छॾियूं, त आपे ई माण्हू असांखे कमु चईंदा या आपे ई माण्हू असां सां गॾु संबंध आदि सुठो निभाईंदा, असांखे सॾु कंदा, ॻाल्हाईंदा, मिलंदा कंदा। त हाणे असांखे व्यर्थ ॻाल्हियुनि खे छॾिणो आहे। अच्छा, ओम शांति।